नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खिपरो में खबर ॾींदा हलूं त खिपरो जे एडिशनल सेशन जज खिपरो जे हुकम ते खाई थाणे जी हद में ज़मींदार अरशद पंजाबी सेठ लालचंद वाणियो मक़सूद जी ज़मीन ते मुबीना क़ाइम कयल निजी जेल ते छापो हणी बांदी बणियल ऊणी हारियुनि खे बाज़ाब कराए वरितो आहे, जंहिंखे अॼु एडिशनल सेशन जज खिपरो जे अदालत में पेश कयो वियो, जंहिं सभिनी हारियुनि खे मर्ज़ी मूजिब ज़िंदगी गुज़ारण जी इजाज़त ॾेई छॾी आहे। जॾहिं त बाज़ाब थियलनि में टीकम बोली, नेहाल, अमीरो, सोबो, रमेश, श्रीमती आसू, गेनी, झीणी, रोशनी, वलमा, हरिया ऐं ॿिया शामिल आहिनि। मसलो इहो त 3 साल जो हिसाब किताब कयो कोन, न को खाधो न को ख़र्च, 3 महीने 4 महीने बुख मारी, हुन खां पोइ वरी चवंदा हाणे 10 लख भरे ॾियो, 10 लख असीं ग़रीब माण्हू किथां आणी। बेइज़ती करनि था ॿार जो, न गाह न पठो, मां ॾाढा गंदियूं पाइनि था फुरायो कि मायूं होता ते पेश करियो। पंजाबी अरशद पंजाबी सेठ लालचंद वाणियो 3 साल इहो 3 साल का हिसाब कोन 3 लाख रुपया भरे 3 लाख असीं किथां आणे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awaminews.hd.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।